जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी, आज मोर माँ मन ह कुछ काम से यहाँ थे मोर ससुराल गाँव, तो घर आए रहिस मोर भाई ह, है ना। तो अभी मोर सासू माँ भी ओकरे मन साथ काम से गे हे, फिर ओ मन ह आही ना, तो दिखाहूँ, आप मन ला मिलवाहूँ। तो आज बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि मोर माँ, मोर भाई मन आए हे और मोर नाना भी आने वाला संगवारी हो। तो मैं अपन नाना भी आप मन ला मिलवाहूँ, है ना। पहली बार मोर ब्लॉग में अपन नाना लाहूँ मैं, तो मोर नाना से भी आप मन ला मिलवाहूँ। तो बने रहो आप मन ह आज के ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। अभी बना दो खाना, दाल के सीटी पड़त है ना, तो बहुत ज़्यादा खुश है ना। तो बने रहो संगवारी हो आप मन ह ब्लॉग में। तो दाल और सब्जी चढ़ा डले मैं ह, और अभी बनाते संगवारी हो पत्ता गोभी के सब्जी। दाल और चावल चढ़ा डले जी, सब्जी बोल रहे हम, दाल और चावल चढ़ा डले। अभी पत्ता गोभी ला सुधारहूँ, फिर मैं ह सब्जी बनाहूँ, है ना। तो खाना ना बनाथन, फिर मिलथन आप मन से। तो आज की वीडियो एकदम मस्त, मतलब इंटरेस्टिंग होने वाला है। अच्छा लगे तो आज के ब्लॉग में आप मन बने रहो कंटिन्यू। और संगवारी हो, जैसे कि अभी सावन लगने वाला है, तो देखो मैं हरा चूड़ी पहन ले हूँ सावन के। वैसे तो मोला 4-5 दिन हो गए पहने हरा चूड़ी, ब्लॉग में देखे छो आप मन ह। कौन कौन पहन ले हो बताओ आप मन ह कमेंट में, ठीक है, लेडीज मन ह मतलब। नाना समय तो वीडियो बना देते देख। ए देखो संगवारी हो, मोर नाना हरे दे। जय जोहार कर। कौन हगा? जय जोहार करना कते हगा? बोला जय जोहार कर। वीडियो में करना, सब झन देखते। करना का? जय जोहार। ए नाना देखाऊं के है, नहीं है मोर नाना संगवारी हो। आप मन मोर माँ, मोर भाई से मिलवात है ना। एल्बम देखा शादी के, ये देखो। हाँ। शादी के एल्बम देखा थे, ये देखो। ये जबरदस्त है ना। ये वाला है ना, एक नंबर देखा थे। ये छू के देख ना। सर, एक दिन खराब नहीं हो? फोटो खराब हो जाए। खराब होथे वाला छू के देख के हम। तो संगवारी हो, मोर माँ मन चल दिस घर, अभी नाना बस बचे हे। अउ नाना इसना तो चाय नहीं बना रहे हो, सीधा खाना, मतलब दोपहर में इतना मोर हस्बैंड लाए बर गे रिहिस नाना ला बस स्टैंड में। तो अपन स्कूटी में नहीं, ऐसे बारिश होवत हे, ऐसे करके पानी ठिकाना नहीं, ऐसे करके बस में ऐसे, तो वो ह लाल गइस हे बस स्टैंड तक। तो मोर नाना जो है टीवी देखत हे अंदर रूम में, है ना। तो संगवारी हो, अभी चाय बनात हो मैं ह। अउ माँ मन तो चल दिस हे, थोड़ा देर बस रुकिस, काम से आ रहिस संगवारी हो, मन ह यहाँ के डॉक्टर के पास आ रहिस हे। तो आइस हे अउ खाना वगैरह खाइस हे, ओ मन ह घर चल दिस हे, थोड़ा देर बैठिस हे फिर, है ना। तो बारिश वारिश होथे, फिर रुके लग जइसे करके मन घर चल दिस माँ मन ह। तो आज मोर नाना ह हमर यहाँ रुकत हे संगवारी हो, अउ बहुत दिन के बाद नाना ह मोर साथ में, मतलब बहुत मोर लास्ट बार। अउ नानी तबीयत खराब हे, ओकर वजह से नाना ह शादी में भी नहीं आ रहिस हे ना, तो अभी मोर से मिले बर आए, बहुत टाइम के बोलत रहिस हे कि आहूँ ऐसे करके। तो फाइनली शादी पहली बार मोर नाना ह हमर यहाँ आए हे, हमर घर, है ना। तो मोला बहुत अच्छा लगत हे, अउ माँ मन भी आइस, मन चले गए। तो नाना आए तो बहुत खुशी होवत मोला, है ना। तो बने रहो संगवारी हो आज के ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, चाय बन चुके हे, ये देखो। तो एला मैं ह नाना ले जाके दूहूँ, है ना। ना, ना, चाय। त हमन बड़े वाला कप में पीथन। बने धर। मोला अब्बड़ पसंद है, तेकर से दिल्ली से 200 रुपये पैकेट। देखो, हाँ, गाय ल देखो कैसे घुस गए घर में तेला, और छत से चिल्लात बेचारा भाग भी गए। तो बारिश वारिश होए हे, सुबह कन के होए, अभी तो फिलहाल नहीं होए। देखो हमर घर ला बाहर से, मतलब आप मन ला छत से दिखात हो, होम टूर, होम टूर ऐसे करके आप मन बोलथो ना। तो संगवारी हो, ये कॉपी पेन लेके आ रहे हो मैं हा, एमे सब पूरा जो है नोट करे हो मैं हा क्वेश्चन मन ला। तो वही छत में वीडियो शूट करूँ, ऐसे करके आ रहे हों। और संगवारी हो, जो है मैं हा वीडियो शूट कर डले हों, लेकिन ओमे अच्छा से आवाज़ ही नहीं आ रहिस, एकदम कम रहिस आवाज़ हा। ओकर वजह से मैं फिर से डबल मेहनत करे, फिर से Q&A video बनाए हों। तो आज थोड़ा से फ्री फ्री रहे हों ना, ओकर वजह से डबल बना ले, काबर कि आवाज़ में अच्छा से आत नहीं रहिस ना, वो वीडियो ला एडिट करबे ना, आवाज़ ला, वॉल्यूम ला बढ़ा के, तभो ना वीडियो ना चिपक जाथे। ओकर वजह से ना मैं सोचे चलो यार वीडियो खराब काबर किए जाए, वैसे भी एकदम इंटरेस्टिंग वीडियो है, तो इतना ज़्यादा कमेंट आते, ओकर वजह से ना आवाज़ कम हो जाही, मज़ा नहीं आही, भले डबल मेहनत करूँ तो करूँ, इसे करके मैं है ना डबल मेहनत करके वीडियो बनाहूँ, है ना। तो अच्छा लगा संगवारी हो, मौसम बहुत मस्त लगत है। ये देखो छत में हूँ मैं, छत के पीछे बोला तो घर के पीछे में जाम के पेड़ जो कि अभी फूलत हे संगवारी हो। माँ मन बोलत हे, जैसे मोर सासू माँ कि फरथे अच्छा खासा जाम है इसे करके। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अतनी दूरिहा, मिलत है नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। चैनल में अगर आप मन नवा हो तो चैनल जरूर से सब्सक्राइब।